खेते में कम पानी लागल हो, धान काटे के बाद छठ पूजा मन गल घरे चलबा ए मामा ना बनबा लगता हमके कैसे समझत हो बात वो समय के बजावत हो कोनो दुल्हन के पहुना फौज हो अब फौजी सैया सीमा से फोन दुलई कहे कि मुझको कौनू हो फोन कर तारा हमार हाल चाल ठीक बा तू बताओ कैसे बताओ तारा हम ठीक बनी धन गहरा में आपन समाचार सुनावा घर बर माने हमार सैया ना माने सब बेकार बा आ सब लोग ना माने हमार सैया माने तो सब ठीक बा कहना है घर के दुलरनी रहनी अपना सैया की बता दी कितना प्यार करत रहे मम्मी ना दो के समझाती कहत रही